हमार रसोई में रउआ सबनी के स्वागत बा। तो चली आज बनाई हम कच्चा आम के। देखी तो हमारे भी कच्चा आम बा, ओकर खट्टा मीठा चटनी। तो चली हम कच्चा आम के खट्टा मीठा आज चटनी बनाते हैं। तो पहले हम आम के छील ले हम एकरा के। देखिए रउआ चाकू से छील सकते हैं, तो हम छिलनी से छिलता नहीं। अगर ना छिला तो रउआ चाकू से चाहे हंसुओं से छिल ली ही। एक के अच्छा से ऊपर से अगर छिल ले हम तो ये अच्छा से गलेला। तो चलिए पहले हम अच्छा से एकरा के छील लेता नहीं। देखी तो हम आम के अच्छा से छील ले बानी सब तरीका से, जो हरा हरा होखेला टाइट वाला। अब एकरा के हम छोटे छोटा काट ले हम, और जो गुठली होखेला ना ओकरा के निकाल ले हम। पहले अच्छा से पहले बड़का बड़का काट ली और ओकरा बाद छोटा छोटा पीस कर दे हम। तो चाकू या हंसुआ के सहायता से रउआ काट ली, या बच्चा के हाथ काटम तो हथवे कट जाई। तो आराम से रउआ काट ली, एकरा के पतला पतला कर दी। ऐसे क्या होखिन कि जल्दी से ये गल जाए। आज जल्दी देखी कोई तो बड़का आम होखे लनसन हो तो वो जल्दी गले लनसना। तो एकरा के पतला पतला काट दे हम तो जल्दी से गल जाई। आ एक दिन रउआ देखी पतला पतला कैसन आम बा। आ एक दिन रउआ बनाई तो सप्ताह तक ले खट्टा मीठा चटनी खाई, रोटी के साथ खाई, पराठा के साथ खाई, किसी चीज़ के साथ खाई अच्छा लगेला। तो एकरा के हम पतला पतला देखी ये तरीका से काट लेता नहीं। सब हम यही तरीका से पतला पतला काट ले बनी। रउआ चाही तो और काट ले सकता नहीं। चली तो अब एगो पेन बैठा होता नहीं। देखी तो हम पेन बैठा देले बानी। ओकरा में अब हम मसाला भूंजब, खड़ा मसाला। देखी तो सौंफ 1 चम्मच ले बानी, फिर धनिया 1 चम्मच, ओकरा बाद सूखल लाल मिर्च डाल ली 2-3 गो, अपना तीखा के हिसाब से रउआ डालम। ओकरा बाद खड़ा जीरा थोड़ा सा। अब अच्छा से ये सबनी के हम भूंज ले हम। एकरा के भूंजम का एकदम कम आंच पे, जो देखिए खड़ा मसाला का कभी भी रउआ कम आंच पे भूनम तो वो अच्छा से भुनाला और खुशबूदार भी होखेला। आ तेज आंच पे भूनम तो वो अंदर से ना भुनाला आ खुशबू ना आवे। तो देखिए हमारी ये अच्छा से भुना गई बा। अब एकरा के एक प्लेट में ठंडा होखा खातिर रख दे हम। ये अच्छा से जब लेना ठंडा हो जाए, अगर कूटल चाहते हैं तो घर में कूट ली। अब ये पैन में थोड़ा सा हम घी डाल दे हम। 1 चम्मच घी, ज़्यादा ना घी 1 ही चम्मच डाली। अपन मन करे तो 2 चम्मच डाली, लेकिन हम तो 1 ही चम्मच डालम। तो चलिए 1 चम्मच घी डाल देनी। घी अच्छा से गर्म होके दी। अगर बाद पचफोड़न अच्छा से एकरा के कड़के दे हम। थोड़ा सा चुटकी भर हींग डाला, ये चुटकी भर हींग डालम, ज़्यादा ना। आ हींग एक खातिर डाला कि बाय बदी होखेला तो न अच्छा हो जाला। अब यही में कच्चा जो आम हम कटले रही ओकरा के अच्छा से भूनम। ए तरीका से भूनम। एकरा में थोड़ा सा नमक भी डालम हम। ऐसे का होखेला कि एक स्वाद अनुसार हल्का सा नमक डालम कि आम जो होखेला नु जल्दी गलेला। नमक ऐसन चीज़ हो कि कोनो चीज़ के गला दी, जब हड्डिए गला देवेला तो तो आमे होन का। तो चलिए एकरा के अच्छा से भूंज लिया ढक के। अब जो हम मसाला देखी है भूंजले बनी, ओकरा के हम कूट ले हम चाहे पीस ले हम, लेकिन दरदरा ही मोटा ही पीसम कि ताकि वो दरदरा रहे। देखिए हम ये तरीका से पीस ले बनी दरदरा। अब एकरा के हम का करम भाई साइड में रख दी ही। तो चलिए हमारा आम देख ली, देखिए अच्छा से ही हल्का हल्का गल गईल बा। ओकरा के हाथ से थोड़ा सा दबा के देखम, अगर हर हाथ से इस तरीका से गल जाई तो समझ जाई कि गल गईल बा। अब चलिए जितना हम आम ले रही उतना ही गुड़ ले बानी। गुड़ के जगह रउआ चीनी अगर पसंद करते हैं तो चीनियो डाल दें हम, लेकिन हम ज़्यादातर गुड़े के बनाईला चटनी। तो चलिए गुड़ के अच्छा से एकरा में बिना पानी के मेल्ट होके दे हम। एकरा के ढक के कम आँच पे पकाई। ऐसे क्या होखेला कि स्वाद बहुत खूबसूरत होला बिना पानी के। देखिए तो हमार आम एकरा में अच्छा से गल गईल बा। तनिया सा आम हल्का हल्का दबा के पका ले हम ओकरा में तो बहुत अच्छा चटनी बनेला। तो हल्का हल्का हाथ से कलछी के सहायता से वह दबा दी। दबैला से का होखेला कि चटनी तो चटनिए होखेला, कोनो चीज़ के होखो चटनी तो चटनिए होगी। तो अच्छा से एकरा के दबा के ढक के हम पकाई। चली तो देख ली हमार चटनी रेडी हो गई बा। लेकिन एकरा में तो अभी बाकी बा जौन हमनी के मसाला बनैले रही जाऊ मसाला डाल दिए। अच्छा से एकरा के फेर दे आ 2-3 मिनट तनी पका लिए आँचे पर कि मसाला के जो खुशबू होखेला आ स्वाद होखेला उ चटनी में चल जाए। ऐसे का कि देखी बस चटनी के मसाला ही
सबसे ज़रूरी चीज़ है। आ चटनी में जब मसाला हल्का डाल दी भूंज भांज के तो चटनी तो चटनिए हो जाई, चाटते रह जाई। चली तो हमार चटनी बतियावते तैयार हो गई। तब बताई जे हमार चटनी रउआ लोग के चाटत कैसन बुझाई खा के। रउआ लोग एक बार बनाई जाए आ खाई जाए आ बताई जाए कि अरे लोग के आम के खट्टा मीठा चटनी कैसन लागल। अब 1 सप्ताह तक ले स्टोर करके रखल सकतनी। तो चली फिर मिलम एक मज़ेदार रेसिपी के साथ, अच्छा रेसिपी के साथ। और सगनी के प्रणाम।